तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नए वीडियो में, भावना साहू के नए व्लॉग में संगवारी हो। A few moments later. अउ अभी 1:30 बजने वाला है संगवारी। वो आज वीडियो बनात हूँ, मैं वीडियो बनाए के मन नहीं रहिसे, फिर भी मैं बनात हूँ। मन ना थोड़ा से उदास रहिसे भी, एकदम उदास नहीं रहिसे जी, थोड़ा से रहिसे भी, त मोर वीडियो बनाए के मन नहीं करत रहिसे, फिर भी मैं हा बनाए हूँ। एती बर खाना बनात हूँ, त सोचे हूँ चल बना लेत हूँ, ऐसे करके एक दिन दो दिन नहीं बनाबे ना, फिर वीडियो बनाए के मन नहीं करे, तेकर सेती मैं रेगुलर वीडियो बनाहूँ। अब हाँ, कल व्लॉग नहीं आइसे भी, तो फिर मैं बोले रहे हूँ कि डेली व्लॉग डालहूँ ऐसे करके, लेकिन ना काली व्लॉग भी अपलोड करे रहिसे पति जी हा, लेकिन ना कॉपीराइट आ गइसे करके बतात रहिसे, इतना मेहनत करे रहिस ओहा, और पता नहीं कैसे टाइप के ओमा कॉपीराइट आइसे संगवारी हो, मोला भी समझ नहीं आइसे, ओला भी कुछ म्यूजिक कुछ अउ बीच में डालिस, ओकरे सेती वो वीडियो बहुत मस्त रहिस संगवारी हो। तो एक दिन गैप हो गई, हमर मेहनत जो है वो थोड़ा से पूरा ही हो गई संगवारी हो। तो वीडियो डिलीट करिस भी से, और वो वीडियो ला डिलीट करिस से भी, और फिर से मैं आज नई वीडियो बनात हूँ। बस वही कारण हरे कि काली वीडियो नहीं आ पाइस। तो मैं आ गया हूँ किचन में, काबर कि एती खाना बनात हूँ, तो फिर उखनाए मत ऐसे करके देखे बर आया हूँ। जस्ट डबकने वाला है, उखनाने वाला है संगवारी हो। नाइट में फिर से मैं चूल्हा में बनात हूँ, काबर कि ठंडक दिन हरे, तो फिर आप मन ला पहले ही बताए हूँ कि आगी के आँच आथे, आगी तापे के भी काम हो जी हमर मन के। मैं चूल्हा में बैठ के बनाबे त पता भी नहीं चले एको कन कि खाना बनात हूँ करके। ठंडक भी दिन में, गर्मी भी दिन में, वो गैस में बनाबे त खड़े होबे त पैर भी दर्द देथे, या वो चूल्हा में बनाबे ना तो फिर ज़्यादा अच्छा लगथे मोला, लेकिन मात्र काला बर्तन मांजे लागथे, तेकर सेती ना गैस में बनाए बर अच्छा लगथे। दे दे बेटू, सानू के दे दे। अम्मा। गधी। खेल बेटी, एला खेल ली। हाँ। मम्मा बाउल मांगही। देख ना, मांगत या हाथ लमा गधी ह। शीला ल खेल सानू, सानू, एला खेल बेटू, एला, एला, एला पकड़ ले। ओ दे देथे। पा ले, अप्पा दे दे। वीडियो बनाबे ना तो बहुत ही ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो, ओला एडिटिंग पूरा तैयार करे बर ना मेहनत लगथे। तो आप मन ना सब्सक्राइब कर दे करो चैनल ला, और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करे करो, लाइक कमेंट करे करो कि कैसी लगत, काबर कि बहुत मेहनत लगथे। और मेहनत तब वसूल होथे संगवारी हो, जब आप मन के अच्छा कमेंट आही और मस्त सब्सक्राइबर बढ़त जाही, व्यूज बढ़त जाही, या फिर कमेंट भी आथे ना तो अच्छा लगथे कि हाँ, एमन कमेंट करत हे, इसी टाइप के बहुत मेहनत लगथे एमे। ये देखो, हमर घर कोन आहे, अउ बेटू के मोजा ल कइसे पहिनत हे। बेटू के दीदी है बड़े वाली। बेटू हो रेडी हो गे रहिसे, फिर भी बाल मन ल उझाड़ रहिसे वे। ये देखो, फाइनली हमन छत में पहुंच गए हन बेटू के साथ। कथरी निकाले लाए हूँ संगवारी हो, एकरे कथरी हरे। तीना ओला धो के सुखो रहे हो, सुखा गिस होही। चल तो सानू दीदी मन का करत देखबो। सानू, सानू, ए सानू। छत में आते ही बेटू हो गए हे एकदम खुश। छी गंदू बेटू, आजा, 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 आजा। हाँ। छत में आए हूँ कथरी निकाले बर, और बेटू ला एकदम मस्त हो गए। देखो कैसे खेलत हे अभी। घूम घूम के एलमिल जगह में, बड़े जगह में मस्त खेलथे। आजा बेटू, आजा। देखो अवनी बेटू कैसे पापड़ खावत हे, एकदम शान से बैठ के। दादी खवा ला हे, तेला बैठ के खात हे। और मैं एती पूरा कपड़ा मन ला घिरी करके रखे हूँ निकाल के, साड़ी अउ बचे हे। एकर साथ मैं भी पापड़ खाए बर भिड़ गे रहे हूँ ना, तेकर सेती साड़ी बच के हे। सब ला खा डरिस हे, जतना ल दे रिहिस तेतना ला बिन के अउ खा। माँ, बंधी भाजी होही त लाबे, ओ शिमला मिर्ची। शिमला मिर्ची भी ला लेबे होही। खा, खा बेटू, खा, मैं आ जल्दी आत हूँ। माँ गिस बाजार त देख कैसे उतरत हे जाए बर। संग धर संगवारी हो, वहाँ जाए बर, वो देखो निकल गई माँ संग जाए बर। आजा बेटू, आजा, आजा, आना, अउ खवा दूँ तोला पापड़। चले गए, नहीं सुने, चिल्ला मत, फिर से कैसे निकलत हे। अउ जे कर दे बेटी। चा बस, बस। गिर जाएगी बस बेटू। नाचो, चलो सुआ नाचो। चलो भांसी नाचो, जगन तन नाची वो भी है। हाँ, नाचता है, दोनों दोनों नाचो जी। ओदे नोनी नाचत देखो दे। ते गाना गा नाची हो। सुआ वाला गाना गा ना, सुआ वाला तन नाची। तरी हरी नाना वाला जी। देख कैसे गात गाना ला संगवारी हो, तरी नाना, तरी नाना। चिल्ला। लाल पलंग में सो जा बेटू, सो जा। लाल पलंग में। आना। ओ, रोग बतात हे दाई।